तो अब ये करहूँ। ओकर बाद फिर। ठीक है भैया, रेडी? 1, 2, 3, एक्शन। सामने मा बेटा। हल्का लगता तो हाथ। 1, 2, 3, एक्शन। एक्शन। बार बार टट्टी जा बाबा, देख तो। तोला घुरुवा बाई के नजर लगे बेटा, लेकिन वो गूंगी गा। तोर घुरुवा बाई के नजर लगे बेटा। अच्छा। लेकिन वो तो अंधरी गा। वो कुकुर के आँखी ला अपन एक्शन। कर, टेक अउ ले ले। आ जा तू। कर। क्या लगा भैया? Rolling, camera, action. त बहुत बहुत स्वागत है भैया हमारे चैनल में। जय जोहार, सब झन ला सादर प्रणाम। आप मन ला बताएं, जैसे कि 30 जून के, अवइया 30 जून के जो है जीरो बनही हीरो के फिल्म रिलीज होवत है, वो हमर नज़दीकी सिनेमा घर में ये पिक्चर लगने वाला है। त आप सब्बो झन मन ह मया दुलार अउ आशीर्वाद जरूर दुहू। अउ पिक्चर के बारे में बात करबो, भैया तो ओमा कॉमेडी के रूप में रोल करे हवय। आप मन जैसे देखे हो ट्रेलर ला, त भैया पिक्चर के बारे में थोड़ा बताहू। बिल्कुल, पिक्चर बहुत ही बेहतरीन, एक शिक्षाप्रद अउ कॉमेडी भी, अउ एक थोड़ा से मिर्च मसाला प्यार मोहब्बत के ऐसे हवय। बहुत ही बेहतरीन मूवी हवय हमर जीरो बनही हीरो ह, बहुत ही बेहतरीन है। जेकर डायरेक्टर हवय भारती वर्मा दीदी, डायरेक्टर एंड प्रोड्यूसर। बहुत ही बढ़िया तरीका से हमन ला काम सिखाइस हे। मैं तो सीखेच बर जात रहेंव, कहे जातो सीखेच के नाम से करे हव। अउ मन भैया हवय, मन कुरैशी स्टार कास्ट, अउ साथ में साइड हीरो हमर किशन भैया, पूनम, अउ छोटे से कॉमेडी के रोल में मैं। त भैया, उहू पिक्चर में आप मन ला जो जैसे रोल करथव, वैसे टाइप के रोल मिले हे, है नहीं? हाँ, हाँ, उहू में है कॉमेडी। अउ अब ओला एक बार जाके देखही, तब फिर पता चलही। ऐसे तो ट्रेलर नहीं देखे हो, देख लूहू, ट्रेलर तो आई गे हे। बाकी 30 जून के आने वाला है अभी ये दे, तो फिर पिक्चर देखे के जो मजा है, ओला खत्म नहीं करो मैं कि पूरा हिस्ट्री नहीं बता सकूँ, लेकिन बेहतरीन है सीन है। मोरो है, वो बाकी सब झन के। अब का कुछ संदेश दिही, जैसे पिक्चर ला थोड़ा से है, वो जो भी है। अच्छा, पिक्चर ला देखे के बाद पता चलही, अभी बताया ना, ओला जाके देखही तब वो जो जनता हवय वो ह समझही कि हाँ, एमा मोला का समझ में आइसे, का सीख मिलिसे अउ का संदेश हवय, ये चीज़ है। अभी ओला मैं क्लियर नहीं कर सकूँ, लेकिन है, बहुत कुछ सीख भी है, कॉमेडी भी है, सब चीज़ भरपूर हवय। भैया, एक ठन डायलॉग देखे हव ट्रेलर में। हाँ, हाँ। है एक ठो। वो मन भैया जब बात करत रहिथे तो खुशबू आवत करके, तो ओतका टाइम थोड़ा से डिस्को हो जाथे। एक ठो डायलॉग देखे हव भैया, एक ठो नींबू। अच्छा, अच्छा। नींबू के भी, हाँ, मतलब वो गाना जो चले रहिसे नींबू चाट ले, तो ओला लेते हुए ओकर ऊपर थोड़ा सा चले हे। तो थोड़ा बोल देते हो भैया, ओकर डायलॉग ला। ओकर 200-250 रुपया एक्स्ट्रा ले लगी। नहीं, नहीं, अरे यार। तो है ये नींबू की कीमत ते का जानबे भांचा। बहुत अच्छा सीन हवय, अब वो सीन ला बता के खराब नहीं करव। तो आप मन ओमा मामा के रोल करे हो कि कैसे? बिल्कुल। अउ बहुत बढ़िया केमिस्ट्री हवय दोनों झन के बीच में। वो भले ही एक मामा के रोल में हंव, मगर लगे नहीं कि मामा हरे, रिलेशन जो होथे, फनी तरीका से। अउ एक्शन भी देखे हव पिक्चर में। अरे, एक्शन तो कई बेहतरीन हवय। मतलब साउथ लेवल लगिस मोला तो ओमा के एक्शन ह। अउ इसने शूट भी होइसे, बहुत बेहतरीन लगिसे, नेक्स्ट लेवल लगिसे। अब पूरा देखे के बाद ही अउ ज़्यादा पता चलही कि अउ कतना रंग लावत हे, है नहीं? अउ सब चीज़ ला पब्लिक डिसाइड कर सकथे, सब आप मन कर सकथव, आप मन के आशीर्वाद ह कर सकथे। अउ भैया, मैं मतलब, बड़े पर्दा में आप मन पहली बार आवत हो कि आप मन के अउ पिक्चर आए रहिस हवय? बड़े पर्दा कहे जाए तो थिएटर रहे म, मतलब पिक्चर हे म? हाँ, पहली बार ही हरे। अउ साथ में पिक्चर आही, कुछ कुछ हवय, कका जिंदा हे, गुइया हे, तो वो थोड़ा सा टाइम हवय, लेकिन अभी तो फर्स्ट कहे जाए तो यही हरे, जीरो बनही हीरो। अउ थोड़ा से जानकारी हमन भैया के जिंदगी के बारे में जानना चाहत हन। भैया मन के गांव कहाँ रहिथे, तेकर बारे में जानकारी चाहत रहे। बिल्कुल, मोर गांव हरे ससहा, ग्राम ससहा हरे, थाना पलारी हरे, अउ बलौदा बाजार, जिला दोंदे खुर्द हरे कहाथे। बलौदा बाजार। जिला बलौदा बाजार हरे। अउ ये तो मोर छोटे से गांव, जे घर में बैठे ते मोर घर हरे। अउ ये माइक धरे हे ते तोर हरे। ये नहीं भैया, ये घर है तो इसने शूटिंग करे बर हरे, लेकिन एकर आप मोर पिछले वीडियो ल देखे हवा, भैया घर ला दिखाए हव और कैसे टाइप के घर बनाए हव, ओला दिखाए हव। बिल्कुल। बहुत झन संगवारी मन ह जो है बहुत तारीफ करिस हे। भैया ह पूरा मेहनत से बनाए हे, ओकर घर ला पूरा दिखाए हव, संग म चार चक्का गाड़ी भी हे भैया करा। बहुत मेहनत लगिस हे। नितेश कॉमेडियन नीलेश बंजारे मन के एक ठा किडनी ल उड़ाए हव, तब जाके घर बनिस हे। भैया के हर बात म कॉमेडी रहिथे अउ हमेशा कॉमेडी के रोल म जो है नजर आथे। साथ ही साथ पारिवारिक वाला जो कॉमेडी वीडियो है वो भी देखे बर मिलथे भैया के। हाँ। अउ अभी पिक्चर के शूटिंग में बिजी है, त थोड़ा पारिवारिक कॉमेडी वीडियो थोड़ा से रुक गए हे। बिल्कुल संगवारी हो, थोड़ा से रुक गए हे, लेकिन फिर से एक दौड़ लगाबो, फिर से आप मन ला हंसाए गुदगुदाए के जो कार्य करत रहेन, फिर से जारी रही, हमेशा आप मन के बीच में नजर आवत रहिबो। नहीं देखहू तभो ले हम आप मन के आगू में जबरदस्ती आबो। अउ भैया के चैनल के नाम है पगला पार्टी, नहीं? पगला पार्टी 2। 2। 1 भी है का ऐसे? नहीं, नहीं, 1 नहीं है। 2 काबर डाले हो कुछ? वो ह एक वो सिचुएशन रहिस हे, ओकर बारे में बताहूँ, 1-2 साल लग जाही। ऐसे का? हाँ। अच्छा, चलो ठीक है। त भैया एक ठो जो रोल करथा हो, ओकर चेहरा में रिएक्शन दे के कोई एक आध ठो डायलॉग मारा ना। जैसे आज जैसे हमर वीडियो देखइया संगवारी मन देखथे, तैसे टाइप के जैसे रोल करथा, है नहीं? ओकर लिए कम से कम डेढ़ पौवा लगथे। त संगवारी हो, भैया मोर घर आइस हे, अब मोरे घर बैठे हे, अब मैं इकर घर जाके बैठूँ। दरवा वाला सीन हरे, ये सीन ला ज्यादातर आदमी मन पसंद करथे, अउ ज्यादातर मन गारी देथे, "सारा दरवा छेरे।" ओहू प्यार हरे एक प्रकार के। अउ बस आप मन ला तो यही कहना चाहता हूँ कि दारू पीना बिल्कुल झन पिए करो, अउ अगर मूड होथे तो मोर करा लाके छोड़ दे करो, लेकिन मत पिए करो भाई, ये गलत बात है। ठीक, ठीक। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद जो आप मन ह समय निकाले हो। भैया के शूटिंग चलत रहिस हे, तेन समय मैं आए हूँ, मोला बिल्कुल, बिल्कुल समय दिस हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। बीच में वो आए रहिस हे, बहुत कष्ट करे हे मोर कर मिले बर। बीच में वो आए रहिस हे तो नहीं मिल पाए, तो फिर घर के सीन लिस हे, ओकर बाद फिर कल के डेट में वो आए रहिस हे, तो कल हमर सीन चलत रहिस, शाम हो गे रहिस हे, तो कल भी नहीं हो पाइस। ओकर बाद फिर आज आइस हे, तो आज मैं कहेंव, आज तो फिर कुछ भी हो जाए पगला, शूट कर देन अलवा जलवा। अउ ओकर लिए माफ़ी चाहत हूँ, आप मन ला टाइम नहीं दे पाए हूँ कल, अउ पहली आए रहे था। भैया, हमार वीडियो देखइया बर, बिल्कुल, हमर चैनल के बारे में बिल्कुल, बिल्कुल संगवारी हो, तो जौन भी ये वीडियो देखत हो, बिल्कुल आप मन वीडियो ला सब जगह शेयर करहू, नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो ला लाइक कर दहू अउ कमेंट करके बताहू आप मन ला अउ कुछ जानकारी चाहिए तो भैया आप मन ला दे दिही। अउ साथ ही साथ आप मन ला अउ काकर साथ मिलवाना चाहत हे, ये मिलवा दिही, नहीं मिलवाही तेकर ऊपर केस मोर बड़े वाला। अउ पिक्चर ला जो है आप मन के मया दुलार आशीर्वाद जरूर दो भाई। बिल्कुल, बिल्कुल, जीरो बनही हीरो 30 जून के आवत हे, सबके सब जाहू आप मन के अपन नज़दीकी सिनेमा घर में अउ अपन आशीर्वाद दुहू। बिल्कुल जाके देखो ज़्यादा से ज़्यादा, बस यही कहना चाहता हूँ। एक बार कोशिश करे हूँ बड़े पर्दा में काम करे के, अउ भारती दीदी के आशीर्वाद से, तो बस एक बार आप मन देख के एक बार मोला बता देते हो कि कैसे हवय, तो बड़ा अच्छा दिल ला सुकून मिलतिस। बाकी ट्रेलर अभी नहीं देखो, देख लव, यूट्यूब में आ चुके हवय जीरो बनही हीरो के। तो चला संगवारी हो, आज की वीडियो यहाँ तक। वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगी थी तो वीडियो ला लाइक करहू, हमारे चैनल ला सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। बस मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।